सेवाळा चैतन्य आदिमाया शक्ती। वा, वा, वा। जगद्गुरु श्री सेवादास महाराज। हा। व बेटे जकोळन बंधू आणि भगिनीनो। वा रे वा। खरोज सेन कल्पना छ। हाव। की आज बापू चलेगो। चलेगो। आज जाताळीन 12 दन पूर्ण वेगे। 13वो दन, 13। 13 दन वेगे। वेगे। आणि रातेती भगवानेरो नामदान चालूच। चालूच, चालूच। आणि आब सुद्धा जवळजवळ 11 वाजगे तरी बी भगवानेरो नामेरो गजेर चालूच, जयघोष चालूच। हा। सेवा भायान प्रार्थना करा भगवान की हमार माईती तारकन एक आत्मा आवगोच। आयच, आयच। आणि वो आत्मान त्रिकाल शांती द। वा रे वा। आणि पुनरुपी मनख्यारो जन्म दे द। दे the रे, दे द। वसो। हाव। की रामराव बंडू राठोड आणि येंद्रू सुपुत्र अमोल सत्यप्रकाश व मिलिंद असे तीन सुपुत्र आणि एक बेटी। तो वंदून धने केवू लागे, भाग्यवंताच्या घरी भजन पूजन। हा। वाट पाहे त्याचे रघुनंदन। रघुनंदन। पण जेर भागेम रछ। हाव, वनच मळछ। वसेर घर भजन पूजन वछ। वच, वच। न तो कैक केरी लॉकडाऊनेर माई तेरवी कोनी ही। मटीच कोनी वी सदे। केरी मटी कोनी सदेती ही, केरी दावो कोनी ह्यो। हाव। पच येन भागे चावच भागे। चावे। तो थोडीशी एक संधी मळी, चालू कार्यक्रम सुरुवात करा। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। सब संतन की जय। सादम छीदम तांडोरा डाळे मारा गोरा। भाया तारा गोरा बाळे रे राळे सोरा। सादम छीदम तांडोरे डाळे मारा गोरा। ए भाई भाया तारा गोरा बाळे रे राळे सोरा। अलक सुरेरी पागडी बागोरा सेवा भोळा। वा भाई। ए हे थांबे पारू मौला सेलावरा दोरे। अलक सुरेरी पागडी बागोरा सेवा भोळा। आहा खांदे पारू मौला सेलावरा दोरे। पावनेरी तिरडी रे भाऊ। आवडती रे ओ। आहा, ओ, ए ना भाया, ओ ना वाजते रे ओ। पावनेरी तिरडी रे भाऊ, आवडती रे ओ। वा भाई। आहा, ओ, ए ना भाया, ओ ना वाजते रे। हा, काई केने आपण? काई के महाराज? ई छादम छिदम तांडो ढाळे ढाळे तार गोर। कोनी काय? हाव। भाया तार गोर। बणे रणसुर। अरे रणसुर बणगे। बणगे। कोनी काय? हाव। ई भायारो आशीर्वाद छ। हाव। अरे अंगाडी कोरी कोरी रात आपलं साल घाल गलन ठार वेगे। वेगे, वेगे। अन आजेर पिरियडेर माई आपणे हात कोरी कोरी साल घाल रेस गोर माटी रात। पण हाई केरो आशीर्वाद छ? सेवा भायार आशीर्वाद छ। हाई सेवा भायार आशीर्वाद छ। हा। कोरी कोरेर घर जर गे। हावा। तो उपरेती पाणी पिवू लाग पसी मांडता। हावा, अंगाडी पिदे बापू। कोनी काय? हावा। अन आब आब आपण परारेच कच गोर माटी। कोनी काय? हाव। पण हाई सेवा भायार आशीर्वाद छ रे। हाव रे। ओन ध्यानेम लेलो, ध्यानेम। लेलो। करताणी दी शब्देर माई गणपतीन हाक मारा। आहा। कोनी काय? की ओर सारू ओन ध्यान करो, ध्यान। करे रो। जेन गाऊं गणपती रो, जेन गाऊं गणपती रो। रुणिया रे। खरोखर। हाव। की बापू, हर कामेर माई, हर धंदेर माई। हाव। वो गणपतीर नाम ले बिना कार्य चालेनी। कोनी काय? हाव। आणि वरो नाम लेणू लागच। लेणू लागच। कोनी काय? हाव। पछ तन मन धनेती जर हाक मारे। हा, गणपती जरूर आवच। कोनी काय? वा। पछ संत केन चले गे, बेंबीचा तुटे देठ। सखा विठ्ठल देईल भेट. कोनी काय? जते स्थानी आपणे बेंबीरो देठ तुटेनी। ओते स्थानी सखाराम भेट देनी। कोनी काय? हाव। पछ भेट देवाळो कोनी करताणी। वा। काय नाम केला? हा, आसाराम पवार, रेवाळ कनकवाडी तांडा, एंदू सामती ढोलकीवाळेन 21 व भजन करीन 21 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। एकनाथ सरपंच, एंदू सामती सुद्धा, हा, हमारा भजन करी मंडळीन 21 रुपया दिने हो। धन्यवाद, धन्यवाद। हा, प्रकाश आडे, ढोकमाळ तांडा, ओंदू सामती सुद्धा भजन करी मंडळीन 21 रुपया दिने, 21 ने, 51 दिने। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तो खरोखर आणि वो गणपतीर नाम ले बिना कुणसी कार्य सिद्ध वेनी करताणी केदने। वा। सेवाभा केदनो म तीन जागे प्रियू के लागो। हाव। कोनी काई? जत नंगारा वाजिये, वो नंगारार माई। हाव। जत धुणीरो अंगारा रिये। रिये। वो अंगारार माई। वा। आणि जत भंडारा रिये। जत सेवाभार नामेरो भंडारो रिये। वोत सेवाभाया हजर रिये। कोनी काई? हाव। सेवाभा रे वाळो छ रे। वाळो छ। पण आपण काई कराचा, सेवालाल, सेवालाल ढेर केरेचा। हाव। पण ओर आचरणेम वागरे कोनी। कोनी वागरे रे। कोनी काई? हाव। आणि एकला जर ओर आचरणेम वागे, ओन कतीच कमी पडेनी। ओन कमी पड्याळ छे, कमी पडेवाळ छेनी। आणि पण ओर आचरणेर माई आपणेन वागणू लागे, वागणू लागिये। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। वा, वा। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। हा, सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे छो। आचरणेम, आचरणेम। आचरणेम करा रे छो। आणि आचरण म्हणजे ऊ जे केगो जे वातेर माई जर चालगे आपण। चालगे। तो कुणसी वातेर कमी छे मेरे प्यारे सज्जनो। वा, वा। आणि केदने पेलवणार लंबा अमल। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। कसा बेन गवावे तारे थोर। बाबा। हलालेरी बोटी खारे थोर। बोल, बोला। खोटो बोलतानी खरो केरे तो आचरणेम करा रे थोरा। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। करा, करा। का कोनी करा? कसा बेन गवावे तारे थोर। बाबा। हलालेरी बोटी खारे थोर। बोल, बोला। खोटो बोलतानी खरो केरे तो आचरणेम करा रे थोरा। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। हा, आपण काई केदने की खरोखरच हा। कसाबेरी बोटी खारे छो। हाव। कोनी काई? हाव। आजी कसाबेन गवायेच रे छो। कसाबेन गवायेच रे छो। हलालेरी बोटी खारे छो। बाई मनक्यान हाटेन मेल रे छो। कोनी काई? सेवाभा केदनो। केदिनो। काई के लागो? काई के लागो? कसाब को गया बेचना नहीं। औरत को बाजार भेजना नहीं। कोनी काई? हाव। पण अतरा केदो। पण वरसाई हाट जे निकच महाराज गोर। पण हमार जकोणो बाई सारी हाट हेरी कोनी। वेनी, वेनी। कोनी काई? हाव। पण कतराई तरी किया। कतराई किया तो सांभळेनी। शब्देरो आचरण जर वागेन लगे। वागेन लगे। तो कुणसी वातेर कमी पडेवाळ कोनी। पडेनी। पण हमार गाडी वत जातानी वत ब्रेक लागरोच, ब्रेक। लागे। सेवालाल, सेवालाल केरे तो आचरणेम करा रे थोरा। बोलो, बोलो, बोलो। केरे तो आचरणेम करा रे थोरा। सेवाभाया केगो सरवानी। बाबा। रपिया कटोरो वग जाए पाणी। बोल, बोला। पण वो पाणी वग जाय। वग जाय, वग जाय। कोनी काई? हाव। आणि हम जकोणा मोल लेन पाणी पिरे छा रे। मोल लेन फिरे छा। पिरे छा, पिरे छा। सेवा भाया केदो। सेवा भाया केदिनो। रप्यार 13 चणा वे जाय। वेगे, वेगे। कोनी काई? हाव। रप्या कटोरो पाणी वग जाय। वकरो छ। कोनी काई? हाव। पछ वाह। छे, मायन बेटा भारी वे जाय के। वेगो, वेगो। वेगो, सामळ रे कोनी कोई केरी। हावा महाराज। कोनी काई? हाव। आज असे अनेक बोल घडगे छ। घडगे छ। आणि थोडसे काहीतरी रेगे छ। रेगे छ। कोनी काई? हावा। आणि वो घडेवाळ छ। कोनी काई? वाह। भाटा फुट जाय। हा, भाटा फुट जाय। पण ये बोल खरे खोटे कोनी व। कोनी काई? ये जतेस ताणी चांदा सूर्या छ। ओतेस ताणी सेवा भायार बोल अमर छ। कोनी काई? हाव। पण ते नाम असो सेवा भाया केन चलेगो। केगो। की ओर बचने वागू लागे। वा रे वा। जना आपलो उद्धार वे जाय, उद्धार। वेजो। ईज कोनी, सेवालाल, सेवालाल के रे तो, सेवालाल, सेवालाल के रे तो। ए, अनमोल घडरे बोला। वा, वा। अब तरी ध्याने माई लेलाय। बोल, बोला। कळताणी न वेठे रे तो, या तरा रे मकरा रे रे तो। सेवालाल, सेवालाल के रे तो, या तरा रे मकरा रे रे तो। ए, अनमोल घडरे बोला। वा, वा। अब तरी ध्याने माई लेलाय। बोल, बोला। कळताणी वेठे रे तो, या तरा रे मकरा रे रे तो। सेवालाल, सेवालाल के रे तो, या तरा रे मकरा रे रे तो। हा, अनमोल घडरे बोल। वा रे वा। अब तरी ध्याने माई लेल। लेल, लेल। अरे आपणेन कळस। हावा। आपणेन मालम छ, दारू जर पीदे, हावा। तो मनक्या ज्यादा दन टिके नी। टिके नी। ओर लिवर चली जावच। लिवर चले जावच। हाई मालम छ नी। मालम छ। आणि पछ कसेन पीरे? करतानी तो महाराज तू दारू छोडोची। तमाकू जर खाल्ले तो वती कॅन्सर। कॅन्सर आवच। हाई सेनच मालम छ नी। कच लोक। पण का कोनी छोड रे? कोनी छोड रे। हा? छोड्या कोनी हो। म्हणजे आपणेन मालम रेताणी। आव। हाई का है वेरो? का है रोच? हाई घोळ कत वेरो? कत वेरोच? हाई घोळ न हेन चाय। कोनी। कोनी काय? हाव। अब असो वेगो, लोक मरेन चमक रे कोनी। कोनी चमक रे। हा? कोनी। आपणेन मालम छ, 100 येस्ताणी गाडी चलेगी। तो मनक्या ऍक्सिडेंट वच। कोनी काय? हाव। 100एर स्पीड लेले म्हणजे ऍक्सिडेंट। ऍक्सिडेंट जरूर वच। हाई मालम छ नी। मालम छ। पण आवडा दबार काई गरज छ? काई गरज छे? कसेन दबार? मरण मांगच। आदत। पछ, हाई से मालम रेताणी आपण। हाव। आपण जकोळान हाई हटकन कररेचा कारण। वा रे वा। ई से वाते आपणेन मालम छ। भळन वसो हातेती कर रे, हातेती। करे रे। पछी आपणेन एक अनमोल किमतेरो देह मळगो छ। मळगो छ। आणि सारी वाते भगवान आपणेन दे दिनो। हाव। भगवान आंकी दिनो, टांग दिनो, हात दिनो। दिनो, दिनो। आणि आपण डुप्लिकेट जर बसारे तो हो वसो मळच काई अब? मळेनी, मळेनी। मळेनी नी। हाव। भेन भगवान एक कान दे दिनोच आपणेन। हाव, सांभळे सारू। पण कान जकोण ये कान, एक कान भगवानेर असो काम छ की होलेरच गरज हेती नी। हाव, हाव। पछे ढापक्या कसेन लगायस? ढापक्यात लगायस मुद्दाम। ओन मालम हेतो। हाव। आंग चालन येदून दकाव कोनी भा। वा रे वा। ये चष्मा जर अडकाय रे। तोन कान लगा मेलोच। हाय चष्मा कत्ता अडका है। हाव। ओर सारू एक कवर लगा नाको। हाव, चष्मा लगाय ना। बेन जुतू करन चष्मान कवर लगा नाको। लगा नाको। जुतू करन केलागो, आंग चालन केलागो, कोरोनार महान बीमारी आयवाळ छ। बीमारी आयवाळ छ। बस वो मुंगसा कत अडका है। वो कानेम। कानेम अडका। हाव। ओर सारू हाई कवर छ। कवर छ। आणि अशी अनेक वाते से हो, भगवान जो घडेवाळो। घडेवाळो। अशी अनेक अनेक वाते विचार करताणी घड नाको। अनमोल वतरी वाते दे मेलो छ। दे मेलो, दे। आणि वो मारी एक बी जर कमी वेगी। वेगी। तो आपणो काई चाले नी। वो नाम वेगळो पड जाव। दर्शक नजर जर कमी वेगी तो चष्मा लाग जाव। लागच। कोनी काई? हाव। दर्शक मुंडे माईर कमी वेगे। तो बोबडी वळच। राम राम केन जावाचा। लांब लांब आवच। लांब लांब हे जावच। वा रे वा। देख काई अनमोल। अनमोल किमते दे मेलो छ। दे मेलो छ। आणि वसो देन ज्यानं देले देह दान। त्याचे करावे चिंतन। हम ओन ध्यान कररे छा? कोनी कररे। हम का छा, बाईने तो कच, मारी रारी रेलगाडी आई बाई। काळे खेते माई। सालेम एकणा तरी नाम लो। वा, वा। पण नाम लेलो, नाम लेलो। पण ओर सारू काई केर छ? काई? तोन जलम मळो छ भागेती भागेती, मन मळ आछो वागेती राय। वा, वा। तोन जलम मळो छ भागेती भागेती, मन मळ आछो वागेती राय। तोन जलम मळो छ भागे